जिसने गाए बैरे, राग चमोले, छंद दोहे और मल्हार। हाँ। भक्ति रस में गा दिया रे सारे वेदों का ही सार। जो पड़े भूल में सोवे थे, वे जगा दिए सब नर नार। जिसका एक शब्द भी नहीं मिलेगा प्रमाणों से बाहर। बाहर। और दूर करया अंधकार, वो तो जमा उजाला कर गया। और मानव जात जिंदा वो जाटी आला कर गया। तो देख लो, एक प्रश्न, एक पेपर हुआ था ड्राइवरां का, उसमें पूछा था, "गंगा जी तेरे खेत में गड्ढे हिंडोले चारिया, किसकी रचना?" मन्ने गाणी कोनी आंदी, मन्ने तो ऊं भी। नमस्कार दोस्तों, जीके अभि शास्त्री यूट्यूब चैनल पे एचआर स्टडी जोन पे आपका बहुत बहुत स्वागत है। आज इसी हस्ती ते मिलवाण जा रहे हैं आपने, जिन्होंने बहुत कम टेम में एक बहुत बड़ा नाम कमाया है। शिक्षा जगत की एक बहुत बड़ी हस्ती है, उत्तर भारत के जाने माने टीचर हैं। यानी कि उनकी सबसे बड़ी विशेषता है गीत गा गा के पढ़ावां अपने हरियाणा जीके ने। जमा नू बाळकां का आंगलियां भी याद करवा दे हैं, यानी कि किसी परिचय के मोहताज तो नहीं है, लेकिन फिर भी मैं आपसे रूबरू करवाऊंगा आपको एचआर जीके बाय बीके यानी कि बालकिशन सर से। सर, आपका हमारे चैनल पे, छोटे चैनल पे आपका बहुत बहुत स्वागत है। राम राम भाई सारयां ने, नाले सारे भाण भाइयां ने बालकिशन भाई की हाथ जोड़कर राम राम। और सर, आपका भी धन्यवाद, आप जो मिले, सर ते मिलण का मौका मिल्या। साथियों, अभिमन्यु शास्त्री जी हिंदी बहुत जबरदस्त तरीके ते करावें हैं। और रही मेरी बात, मैं तो अपनी माँ बोली में थोड़े बहुत शब्द जाणू हूँ भाई, मास्टर इतनी बात करण ला रहे, इतना बड़ा मास्टर कोनी। बस हाँ, माँ बोली के लिए लड़ाई लड़न लाग रहे हाँ, जितना हो सकेगा उतना माँ बोली में ही पढ़ावांगे। किताबां में तो किताब बहुत घणी छपी पड़ी हैं, किताबां कोनी, अपना माँ बोली को बढ़ावा देने का प्रयास है। बाकी अभिमन्यु शास्त्री जी, आप लोगों का प्यार मिल रहा है, ऐसे ही मिलता रहे तो आगे बढ़ते रहांगे। बिल्कुल भाई दोस्तों, देखो अपनी तो वा संस्कृति है, कदे दादा लखमी सांग दिखाया के आड़े सारी रात जगाया करदा। ओहो। कदे मांगे राम भी तू राजा की राज दुलारी गाया करदा। हाँ। कदे धनपत सिंह भी आड़े मिट्ठी लय में रे लीलो चमन सुणाया करदा। और कदे फौजी मेहर सिंह साथ रहणिए गा के खूब रुआया करदा। आज राम और लक्ष्मण दशरथ के बेटे कोई भी गाता ना, हाँ। और सारे धुमचिक धुमचिक और समझ में कुछ भी आता ना। आता ना। सर, मैं आपसे एक बात पूछना चाहूंगा। जी, बिल्कुल। यो जो आपने यो गीत गा के पढ़ाण का आइडिया है नी, यो कुकर आया मन में? देखो सर, पहले तो हरियाणा जीके, मैं तो हरियाणा सरकार का भी धन्यवाद करूँ कि हरियाणा संस्कृति का जो इतना बढ़ावा देने खातर ये जो भी पेपर होगा सीटी का, उसमें 30 नंबर की कर दी है। बिल्कुल, बिल्कुल। और यो जो गीत गाण का था नी, यो एक सवाल एचएसएससी ने पूछा था पेपर में, "बाबुल देश जाइयो रे परदेश जाइयो, गोरी का बर थाम ढूंढियो।" यो पेपर में आया और प्रश्न था, यो पूछा था किस अवसर पर गाया जा है, तो विवाह के अवसर पर यो गीत गाया जावे है। तो ज्यां ते फिर मखा क्यों ना अपनी संस्कृति को गीत गा के ताकि बालकां के दिमाग में बैठ जा। इब वो टेम कोनी सर जी, रट्टा मारण का टेम कोनी। बालक पढ़े है फिर कोरोना आ जा है, बालक पढ़े है फिर कोरोना आ जा है। लंबे समय तक वह चीज जिबे याद रह सके, जिब आप उसने मनोरंजन के तौर पर शिक्षा के रूप में हासिल करां और दिमाग की जगह दिल में वह चीज बिठा ल्यां, तो दिल में जो चीज बैठेगी वह माँ बोली में बैठेगी। इसलिए वो गीतां का सुझाव दिमाग में आया और आप लोगों ने इतना प्यार दिया, वह वीडियो जो थी मिलियनां में गई। मैं फिर धन्यवाद करूँ अपने सारे भाण भाइयां का। बिल्कुल, बिल्कुल। सर, इतना आगे जाण तक आपने के संघर्ष करया और आप अपना आइडल किसने मानो, अपना आदर्श किसने मानो? देखो, मेरे गुरुजी हैं हरेंद्र भारद्वाज जी हैं, फिलहाल वो सरकारी कर्मचारी हैं, उनके आदेश अनुसार ही बस उनका आशीर्वाद है और मैं पढ़ाण लाग रहा हूँ, उनको मैं नमन करता हूँ। दूसरा संघर्ष एक के था, जो जिब आप डिजिटल कोई भी प्लेटफॉर्म है, आपका चैनल है, हमारा भी चैनल है, उस पर कमेंट इसे इसे भी आवें, यो तो हरियाणवी बोल रहा है भाई, इसे इसे कमेंट आए थे। मैं हरियाणवी में पढ़ाऊँ हूँ, हरियाणा जीके पढ़ाऊँ हूँ। शुरू शुरू में यही समस्या आई थी, अक यो तो हरियाणवी बोल रहा है। मैं कहा, भाई, मेरे पे उर्दू कोनी बोली जांदी। यूट्यूब पे मेरा तो चैनल सै कोनी, जो कति थामने इंग्लिश में पढ़ांदा उड़े पढ़ लियो। यूट्यूब पे नू तो सै कोनी, मैं किसी का गूंठा पकड़ कर कहूंगा, मेरा चैनल देखो। हाँ जी। जिसका दिल करेगा वो देख लेगा, जिसका दिल ना करेगा वो भाई इंग्लिश टू इंग्लिश पढ़ लियो। हरियाणा जीके में पढ़ा ल्यो ना इंग्लिश, गां की भैंस तळै, भैंस की गां तळै लिख ल्यो इंग्लिश में, कुकर लिखोगे? कोनी लिखी जाणै, के बेरा के लिखा जाएगा। तो हरियाणवी में हरियाणा जीके पढ़नी है तो हरियाणवी में आना पड़ेगा। संघर्ष यो था, अपने लोगों को ही समझाना पड़ा, अक भाई हरियाणवी, हरियाणा जीके तो हरियाणवी में बढ़िया लगेगी। और उसके बाद तो आपने बेरा है दोस्त, बड़ा प्यार। सर, बहुत सारे अपने टीचर हैं जिन्होंने बुक भी जो है ना प्रकाशित करने का काम करया है, बुक आई उनकी मार्केट में, आपने भी कोई बुक जो है ना लेके आए हो? सर, अभी तो मेरी जो है बुक कोई नहीं थी, लेकिन बहुत जल्द जो है एक वन लाइनर बुक है, बस कुछ कुछ प्रश्न है, इंपॉर्टेंट से प्रश्न है, क्योंकि ज़्यादा समय होता नहीं। बालक किताब इसीलिए पढ़े है ताकि थोड़े समय में ज़्यादा जानकारी मिल जाए। थोड़ी जानकारी तो आजकल काम तो चाले कोनी, तो बहुत जल्द एक किताब आओगी, वन लाइनर है, उसमें प्रश्न प्रश्न है। जब उसने लोगों का प्यार बढ़िया मिला तो फिर आगे सोचांगे सर। अंत में मैं एक ही बात पूछूंगा सर आपसे, आप जो बच्चे तैयारी कर रहे हैं, एचएसएससी की तैयारी कर रहे हैं, हरियाणा पुलिस का पेपर है, एसआई का पेपर है, उनको आप, वो बच्चे स्ट्रेस में भी चल रहे हैं काफ़ी बच्चे, तो उनको आप अपनी तरफ से क्या संदेश देना चाहते हैं? मैं तो ये कहना चाहूँगा भाई, जो पढ़्या है उसका अपना रिवीजन करो। स्ट्रेस लेण तै कोई टेस्ट क्लियर नहीं होंदा है। कई बार नू दिमाग में नू थप्पड़ मारे तै किमे याद कोनी आवे, जो याद हो ही रहेगा, ज्यादा थप्पड़ मारे तै तो नस पाट सके हैं। आराम तै रहो, ठंडा दिमाग तै रहो, मन लगा के पढ़ो। अच्छा, मोटिवेशन, कई लोगों के मोटिवेशन वीडियो देखेंगे, मोटिवेशन वीडियो नू यूट्यूब पर सर्च मारा कर आजकल के, मोटिवेशन, के मोटिवेशन है भाई? माँ बाप ने देख, कई जवान हो जाए बालक, जवान ने तो फार्म भरेगा एसआई का, उनके कांधे पहले ही ऊंचे उठ जाए, लेकिन वो एक बात बोल जाए हैं, इन कंधों को ऊंचा उठाने के लिए उनके घर में एक आदमी के कांधे झुकण लाग रहे हैं और उस बाप के कांधे झुकण लाग रहे हैं जिसने कमाया है सारी उम्र, बुढ़ापा उसका आण लाग रहा है, उसके कांधे बुढ़ापा में झुकण लाग रहे हैं, उम्र बढ़ती जाण लाग रही है। तो उस बालक का दिमाग में या बात रहेगी कि मेरे कांधे जिब ऊंचे उठे हैं, जिब मेरे बाबू के कांधे झुकण लाग रहे हैं, और उस बाबू के कांधे उस दिन ऊंचे उठेंगे जिब छोरे के कांधे पर सटार आ जाएगा। इससे बढ़िया मोटिवेशन किम्मे कोनी मेरे भाई, माँ बाप का। और एक बात एक बार फिर सुना दो आप, दादा लख्मीचंद वाली क्यूकर कहो थे, बताइएगा। वो तो संस्कृति ते रिलेटेड है जी, आप तो संस्कृति के प्रेमी, हाँ। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। देख लो, एक प्रश्न ही अभी भी बता दिया है सर। जाटी गांव से। जाटी गांव तो बार बार पूछा जा है, लख्मीचंद का गांव कौन सा था सोनीपत में? जाटी कलां गांव था लख्मीचंद का। तो सर ने भी रागनियां में भी, अरे ये तो रागनी आई थी, हरियाणा रोडवेज का एक पेपर हुआ था ड्राइवरां का, उसमें पूछा था, गंगा जी तेरे खेत में गढ़े हिंडोले च्यारिया, किसकी रचना? बताइए सर। मन्ने गाणी कोनी आंदी, मन्ने तो ऊं भी। और जो साथ रहनिया संघ के साथी जाट मेहर सिंह की रागनी है, एक तो गा के बता बड़ी बढ़िया रागनी है, उसकी दो बात बता दूं। हाँ, बता दो। रे साथ रहनिया संघ के साथी, दया मेरे पे फेर दियो, देश के ऊपर जान झोंक दी, लिख चिट्ठी में गेर दियो। नू रा सब तै पहल्यां मात पिता के चरणों में प्रणाम लिखो। अरे चाचे ताऊ बड़े बड़्यां ने मेरी दुआ सलाम लिखो। माँ के जाए भाइयां खातर एक जरूरी काम लिखो। जिस रस्ते मेरी अर्थी जावे उस रस्ते फूल बखेर दियो। अर देश के ऊपर जान झोंक दी, लिख चिट्ठी में गेर दियो। तो जाट मेहर सिंह को भी नमन करते हैं ऐसे, और उनकी संस्कृति पढ़ाना, उनकी बात लिखवावां जी क्लास में, गर्व से सीना चौड़ा हो जाए है, क्योंकि हमारी संस्कृति को पढ़ा रहे हैं हम। लेकिन ये संस्कृति जिंदा जिबे रहेगी जिब आप लोग भी सहयोग करोगे। कोई भी भाई हरियाणवी में पढ़ाओ, हरियाणवी को बढ़ावा देवे है। सर जो चैनल है हिंदी पढ़ाओ है, लेकिन हिंदी के साथ साथ हमारी संस्कृति को भी बड़े अच्छे तरीके से पढ़ाओ है। और इस वीडियो ने इतनी शेयर कर दो ताकि हरियाणवी संस्कृति को एक और मुकाम तक पहुंचाने में हम दोनों आपका योगदान कर सकां, सहयोग कर सकां सर। बहुत बहुत धन्यवाद सर, आपने हमारे लिए समय निकाला। ये थे भाई हमारे साथ में हरियाणा प्रदेश के बहुत ही जाने माने प्रसिद्ध अध्यापक बालकिशन सर। इनका चैनल है जीके बाय बीके, उसको भी आप जरूर से जरूर सब्सक्राइब करें। धन्यवाद दोस्तों, जय हिंद, जय भारत।